रियाजी क्लास 9 यूनिट 3 लेसन 16 अलजेब्रिक फार्मूलाज अलजेब्री फार्मूला पार्ट 4 आवां जो रियाजी जो उस्ताद राशिद अली सिंध ऑनलाइन स्कूल में आवां खे भली कार बारो सां अलजेब्रिक फार्मूला यानी अलजेब्री फार्मूला पढ़ी रहा हुआसीं। असां पहिरियां 5 फार्मूला वेरीफाई करे छॾिया आहिनि। हिन सबक में असां 6 नंबर फार्मूला खां अॻिते वेरीफाई कंदासीं। ठीक है बारो हाणे 6 नंबर फार्मूला असां वटि आहे त a क्यूब प्लस b क्यूब इज इक्वल टू a प्लस b इंटू a स्क्वायर माइनस ab प्लस b स्क्वायर। छा करिणो असांखे प्रूव करिणो आहे बारो। हाणे तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि लाइ तवजो ॾियणो पवंदो, हीअ जेका लेफ्ट हैंड साइड आहे त हीअ जेका फर्दर सिंप्लीफाई कोन थींदी। इन जो मतिलबु इहो थियो त हाणे हीअ जेका राइट हैंड साइड आहे न, ठीकु आहे, जॾहिं उहा पंहिंजो पाण में मल्टीप्लाई थी त पोइ उन्हनि जो जेको जवाबु आयो उहो हीअ आहे। ठीकु आहे, त पोइ हाणे असां हिनखे कीअं वेरीफाई कंदासीं। असां सभ खां पहिरियां लिखंदासीं हिते सॉल्यूशन। सॉल्यूशन लिखण खां बाद में हाणे छा थींदो, असां लिखंदासीं साइड कहिड़ी खणबी। ठीकु आहे, यानी ही साइड खणबी न, राइट हैंड साइड। त लिखूं था असां त वी टेक राइट हैंड साइड। हाणे उहा कहिड़ी आहे, उहा असां वटि आहे a प्लस बी इंटू ए स्क्वायर माइनस ए बी प्लस बी स्क्वायर। त पोइ हाणे लिखंदासीं बारो a प्लस बी इंटू ए स्क्वायर माइनस ए बी प्लस बी स्क्वायर। ठीकु आहे बारो। हाणे असां हिनखे ज़र्ब कंदासीं। ए खणी असां हिन ब्रैकेट सां ज़र्ब करे वेंदासीं, पोइ वरी बी खणी हिन ब्रैकेट सां ज़र्ब करे वेंदासीं। त अॻियो स्टेप हाणे असां वटि छा थींदो, अॻियो स्टेप थींदो असां वटि a इंटू ए स्क्वायर माइनस ए बी प्लस बी स्क्वायर प्लस बी ए स्क्वायर माइनस ए बी प्लस बी स्क्वायर। हाणे अचो बारो, हाणे असां छा कंदासीं, ए खे असां जॾहिं ए स्क्वायर सां ज़र्ब कयोसीं, छा जवाबु आयो, असांखे जवाबु मिलियो ए क्यूब। वरी हाणे असां ए खे खणी माइनस ए बी सां जॾहिं ज़र्ब कंदासीं, जवाबु छा ईंदो, माइनस ए स्क्वायर बी माइनस ए स्क्वायर बी। उन खां बाद में हाणे ए खे ज़र्ब कयोसीं बी स्क्वायर सां, हाणे हेॾे प्लस आहे त जवाबु प्लस में ईंदो हूअं बि, त ए बी स्क्वायर। हाणे अहिड़े तरीक़े सां हाणे असां ईंदासीं बी ॾांहुं, त बी खे ज़र्ब छा सां कंदासीं, ए स्क्वायर सां, जवाबु छा ईंदो, प्लस ए स्क्वायर बी प्लस ए स्क्वायर बी। हाणे वरी हिते छा थींदो, त बी खे ज़र्ब करिणो आहे असांखे माइनस ए बी सां, त जवाबु ईंदो माइनस ए बी स्क्वायर माइनस ए बी स्क्वायर। हाणे वरी बी खे जॾहिं असां बी स्क्वायर सां ज़र्ब कयोसीं, जवाबु आयो बी क्यूब। ॿारो हाणे हिते ॾियो तवजो, जेके कट थींदा उहे कैंसिल थी वेंदा सभई, ऐं जेके बची पवंदा असां लिखी छॾींदासीं। हाणे हिते पियो आहे छा, माइनस ए स्क्वायर बी, त हिते असां प्लस जो पियो आहे ए स्क्वायर बी, इहे पाण में ख़तमु थी वेंदा। हाणे हीउ ख़तमु थी वियो छा में, इन में। वरी असां वटि छा पियो आहे, प्लस जो ए बी स्क्वायर, त हिते पियो आहे माइनस जो ए बी स्क्वायर, इहे पाण में ख़तमु थी वेंदा। ठीकु आहे, हीउ हिन में ख़तमु थी वियो। बाक़ी असां वटि छा थो बचे, हिते असां वटि बचो ए क्यूब प्लस जो बी क्यूब। त पोइ असां लिखंदासीं त इज़ इक्वल टू ए क्यूब प्लस बी क्यूब। ॿारो हिते हाणे तव्हां ॾिठो न छा थियो, जॾहिं असां हिनखे ए प्लस बी खे ज़र्ब कयो छा सां, उहो हिन सां ए स्क्वायर माइनस ए बी प्लस बी स्क्वायर सां, त असांखे जवाबु छा मिली वियो, त इहो जवाबु मिली वियो असांखे ए क्यूब प्लस बी क्यूब। हाणे अहिड़े तरीक़े सां इहो प्रूव थी वियो, जॾहिं असां हिननि ॿिन्हिनि खे ज़र्ब कंदासीं त पोइ असांखे जवाबु छा मिलंदो, हीउ मिली वेंदो। ठीकु आहे, असां हिनखे लिखी सघूं था त प्रूव्ड। ठीकु आहे ॿारो हींअर असां वटि 7 नंबर फार्मूला आहे त ए क्यूब माइनस बी क्यूब इज़ इक्वल टू ए माइनस बी इंटू ए स्क्वायर प्लस ए बी प्लस बी स्क्वायर। हाणे हिते असांखे इहो वेरीफाई करिणो आहे। इन जे लाइ सभ खां पहिरियां असां हिते छा लिखंदासीं, सभ खां पहिरियां हिते लिखंदासीं सॉल्यूशन। सॉल्यूशन लिखण खां बाद में हाणे ॾिसो हीअ साइड फर्दर जेका आहे उहा सिंप्लीफाई हींअर न थींदी। ठीकु आहे ॿारो, त पोइ हाणे हिते छा थींदो, हाणे असां पोइ हीअ साइड खणंदासीं, कहिड़ी, राइट हैंड साइड। त लिखंदासीं त वी टेक राइट हैंड साइड। त पोइ उहा छा आहे, उहा असां वटि आहे, उहा लिखंदासीं हिते ए माइनस बी इंटू ए स्क्वायर प्लस ए बी प्लस बी स्क्वायर। ठीकु आहे ॿारो।
हाणे असां इनखे सिंप्लीफाई कंदासीं जीअं आम तौर ते ज़र्ब छॾाई बि आहे ए खे खणी सॼी हिन ब्रैकेट सां ज़र्ब करे ईंदासीं पोइ वरी माइनस बी खे खणी सॼी ब्रैकेट सां ज़र्ब करे ईंदासीं असां इहो स्टेप लिखी था वञूं इज़ इक्वल टू ए इंटू ए स्क्वायर प्लस ए बी प्लस बी स्क्वायर माइनस बी ए स्क्वायर प्लस ए बी प्लस बी स्क्वायर ठीक है वारो अहिड़े तरीक़े सां हाणे छा थींदो त असां जॾहिं ए खे वरी ए स्क्वायर सां ज़र्ब कंदासीं छा थींदो ए क्यूब जॾहिं असां ए खे ज़र्ब कंदासीं ए बी सां त छा थींदो ए स्क्वायर बी साॻे तरीक़े सां वरी असां ए खे खणी बी स्क्वायर सां ज़र्ब कंदासीं जवाब छा थींदो त ए बी स्क्वायर लिखंदासीं इज़ इक्वल टू ए इंटू ए स्क्वायर ए क्यूब प्लस ए इंटू ए बी ए स्क्वायर बी प्लस ए इंटू बी स्क्वायर ए बी स्क्वायर हाणे हिते छा थींदो त माइनस बी इंटू ए स्क्वायर इहो छा थींदो माइनस जो ए स्क्वायर बी उन खां बाद में वरी हाणे हिते माइनस जो बी इंटू बी छा थींदो त माइनस ए बी स्क्वायर आख़िर में छा बचंदो आख़िर में असां वटि आहे त माइनस बी इंटू बी स्क्वायर थींदो माइनस बी क्यूब हाणे जेके ख़तमु थींदा उनखे ख़तमु कंदासीं हाणे हीउ जेको आहे प्लस ए स्क्वायर बी इहो छा में ख़तमु थींदो माइनस जे ए स्क्वायर बी में त हीउ ख़तमु थी विया वरी असां वटि छा बचा त ए बी स्क्वायर इहो छा में ख़तमु थींदो इहो ख़तमु थींदो त माइनस जे ए बी स्क्वायर में इहो बि ख़तमु थी वियो बाक़ी असां वटि छा बचो बाक़ी असां वटि बचो त ए क्यूब माइनस बी क्यूब त इहो लिखी वठंदासीं ए क्यूब माइनस बी क्यूब हाणे ॾिसो ॿारो जॾहिं असां छा कयोसीं पोइ हिन साइड खे सिंप्लीफाई कयोसीं त असांखे हीअ साइड मिली वई इहो छा थी वियो प्रूव थी वियो हाणे इहो छा थी वियो असांजो आंसर बि थी वियो ऐं प्रूव बि थी वियो अहिड़े तरीक़े सां ॿारो हींअर असां वटि एग्ज़ाम्पल आहे त फाइंड द कंटिन्यूड प्रोडक्ट ऑफ एक्स प्लस वाई इंटू एक्स स्क्वायर माइनस एक्स वाई प्लस वाई स्क्वायर एक्स माइनस वाई इंटू एक्स स्क्वायर प्लस एक्स वाई प्लस वाई स्क्वायर ठीकु आहे ॿारो हाणे छा करिणो आहे असांखे इन सभिनी जी कंटिन्यू प्रोडक्ट छॾाइणी आहे हाणे इहो छा हूंदो आहे मतिलबु त जेके बि ब्रैकेट आहिनि उन्हनि सभिनी खे पंहिंजो पाण सां ज़र्ब करे छॾिणो आहे ठीकु आहे जेकॾहिं जीअं असां वटि हुजे 2 इंटू 3 छा थींदो त ॿी खां 4 कंदासीं वरी उनजी रिज़ल्ट जेका ईंदी उन खे वरी छा सां ज़र्ब करे छॾींदासीं वरी 3 सां अहिड़े तरीक़े सां माना हिननि ॿिनि ब्रैकेटनि खे पाण में ज़र्ब कंदासीं वरी जेको जवाबु ईंदो वरी उन्हनि खे वरी अॻियनि ॿिनि ब्रैकेटनि जे जवाब सां ज़र्ब करे छॾींदासीं सभ खां पहिरियां छा लिखंदासीं असां लिखंदासीं हिते सॉल्यूशन लिखण खां बाद में पोइ छा कंदासीं असां जेको सम गिवन आहे उहो लिखंदासीं उहो कीअं आहे असां वटि उहो असां वटि गिवन आहे त एक्स प्लस वाई इंटू एक्स स्क्वायर माइनस एक्स वाई प्लस वाई स्क्वायर इंटू एक्स माइनस वाई इंटू एक्स स्क्वायर प्लस एक्स वाई प्लस वाई स्क्वायर हाणे ॾिसो ॿारो हाणे हिते जेको आहे असां हाणे एक्स खणी जेको आहे हिन ब्रैकेट सां ज़र्ब कोन था कयूं या वाई खणी ठीकु आहे हाणे असां पोइ हिते फार्मूला हींअर पढ़ी आयासीं बसि उहे फार्मूला जेके आहिनि उन जे वसीले सां असां हिननि खे ज़र्ब करे छॾींदासीं पोइ हाणे इहो कीअं थींदो ॾिसो पहिरियां त लिखंदासीं उहे फार्मूला हाणे उहो फार्मूला कीअं हुआ हिकिड़ो असां वटि हुयो त ए प्लस बी इंटू ए स्क्वायर माइनस ए बी प्लस बी स्क्वायर इज़ इक्वल टू ए क्यूब प्लस बी क्यूब ऐं ॿियो हुयो त ए माइनस बी इंटू ए स्क्वायर प्लस ए बी प्लस बी स्क्वायर इज़ इक्वल टू ए क्यूब माइनस बी क्यूब हाणे ॾिसो ॿारो हाणे हीउ जेको पहिरियों फार्मूला आहे उहो असां हिन साइड ते अप्लाई करे ईंदासीं ऐं जेको ॿियो फार्मूला आहे उहो हिन साइड ते अप्लाई करे ईंदासीं यानी हिन जो जेको जवाबु ईंदो ॾिसो छा थो अचे ए बराबरि आहे एक्स जे ऐं बी बराबरि आहे वाई जे एक्स क्यूब प्लस वाई क्यूब ठीकु आहे ॿारो उन खां बाद में जेका ही ब्रैकेट आहे उहा छाजे बराबरि थींदी इहा बराबरि थींदी हिते एक्स क्यूब माइनस वाई क्यूब हाणे जॾहिं असां हिनखे फर्दर सिंप्लीफाई कंदासीं त ॾिसो इहो छाजे बराबरि पियो थिए हाणे हिते जेको आहे त फार्मूला अप्लाई थींदो कहिड़ो हीअ वारो फार्मूला अप्लाई थींदो ॾिसजो हिते असां वटि आहे त ए प्लस बी अगरि इंटू हुजे ए माइनस बी छाजे बराबरि थींदो आहे ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर जे हाणे हिते ॾिसो ए बराबरि छा आहे हिते ए बराबरि आहे एक्स क्यूब
बी बराबर छा आहे वाई क्यूब। त पोइ हाणे असां उहो फार्मूला हिते अप्लाई करे सघूं था। जी हा बिल्कुलु। त पोइ हाणे छा थींदो हिते थींदो त एक्स क्यूब जे मथां छा ईंदो स्क्वायर त ईंदो माइनस फार्मूला वारी पोइ ईंदो वाई क्यूब जे मथां बि स्क्वायर। इन असां सिंप्लीफाई कंदासीं फर्दर छा थींदो हिते थींदो त एक्स ते पावर 6 माइनस वाई जे मथां पावर आयो 6। पोइ इहो असांजो छा थी वियो हिते थी वियो आंसर। ठीकु आहे। अहिड़े तरीक़े सां हाणे फार्मूलनि जो इहो फ़ाइदो थियो त ॾिसो न त केॾी सारी ज़रब हुई उहा असां तकड़ी छॾाए वरितीसीं अहिड़े तरीक़े सां। ॿारो असांजो अॼु जो सबक़ हिते पूरो थियो। वरी मिलंदासीं नए सबक़ में। तेसीं ताईं अला भाई।